बुलेटिन के आगाज में सबसे पहले आपको ये बताएं कि डॉलर ने पाकिस्तान में रिकॉर्ड बना दिया। कैप हटते ही आउट ऑफ कंट्रोल हो गया। मनमानियां और मिजाज आसमान पर पहुंच गया। इंटरबैंक में डॉलर 24 रुपए 40 पैसे महंगा हो गया। एक डॉलर 255 रुपए से तजावुज कर गया। डॉलर ने मुल्की तारीख की लंबी छलांग मारकर सारे रिकॉर्ड्स पाश कर दिए हैं। और डॉलर का रेट वो आपको बताना है भाई। इस वक्त डॉलर का जो रेट है वो है 255.43 पे बंद हुआ है। इससे पहले ये रेट था 230.89। तो इससे आपको अंदाजा हो जाना चाहिए कि इस वक्त हम कहां पे स्टैंड कर रहे हैं कि डॉलर जो है वो इंटरबैंक में 255 रुपए का हो गया है। ओपन मार्केट में तो पहले 255 का आपको पता है मिल रहा था, इंटरबैंक में इस वक्त ये 255 रुपए का हो चुका हुआ है। जय हिंद दोस्तों, पाकिस्तान ब्रेकिंग न्यूज चैनल में आप सभी का हार्दिक स्वागत। जैसे कि आप जानते हैं कि पाकिस्तान की हालत दिन ब दिन खराब होते जा रहे हैं, वैसे ही पाकिस्तान में डॉलर भी आउट ऑफ कंट्रोल हो गया है, जहां पर डॉलर अब पाकिस्तान में ओपन मार्केट में 260 रुपए पार हो गया है। वहीं पर इंटरबैंक में अब भी डॉलर 245 और 250 के बीच में मिल रहा है, जहां पर लोग अब हवाले के थ्रू डॉलर पाकिस्तान में लाना और भेजना पसंद कर रहे हैं, क्योंकि अगर उन्होंने बैंकों के थ्रू अपना डॉलर बाहर निकाला या बाहर से अंदर लाया तो उनको हैवी ड्यूटीज उसके ऊपर भरना पड़ेगा। और यही कारण है कि आज आप देख सकते हैं पाकिस्तान में डॉलर्स हवाले के थ्रू आ रहा जा रहा है। वहीं पर अब लोगों को ये डर सता रहा है कि अगर डॉलर का प्राइस ऐसे ही बढ़ते रहा तो सभी चीज़ों के प्राइस भी बढ़ेंगे और पाकिस्तान में इन्फ्लेशन आने का डर लोगों को अभी से ही सता रहा है। पर पाकिस्तान के अपर लेवल लोगों को इसका कोई भी फर्क नहीं पड़ रहा है डॉलर के प्राइस क्या है और क्या थे, क्योंकि एक रिपोर्ट निकाली गई, उसमें ऐसा पाया गया है कि पिछले साल पाकिस्तान में करीब 2,500 विदेशी गाड़ियां इंपोर्ट की गई है। और आप देख सकते हो कि निचले तबके के लोगों को खाने नहीं मिल रहा है और ऊपरी लोग बाहर से गाड़ियां इंपोर्ट कर रहे हैं, और यही कारण है कि पाकिस्तान आज डूबते जा रहा है। ऐसे ही वीडियो को अंतिम तक देखते रहिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को, और बेल आइकन दबाना बिल्कुल भी ना भूले। और आपके जो भी राय हो उसे कमेंट बॉक्स में जरूर दे। धन्यवाद जी। बात हम कर रहे हैं इस वक्त किस चीज की? डॉलर रेट की। तो डॉलर रेट एक दिन में, इससे पहले भी मैंने आपको बताया था कि जो करेंसी एसोसिएशन के प्रेसिडेंट हैं मलिक बुस्तान साहब, उन्होंने कहा था कि भाई हम कैप हटाने लगे हैं, हम इसहाक डार साहब की कोई बात नहीं सुनेंगे, बल्कि जो ब्लैक मार्केटिंग हो रही है डॉलर की, उसको खत्म करने के लिए ये इकदाम नागुज़ीर है। अब मसला ये है कि डॉलर तो ठीक है, कहते हैं कि अपने असल मुकाम पे शायद पहुंचा है, या फिर हो सकता है भी पहुंचने में मजीद टाइम लग जाए, लेकिन आम आदमी के लिए जिंदगी जो पहले से बहुत तंग है, मजीद उसमें तंगी में इजाफा हुआ है। जो सांस पहले बड़ी मुश्किल से ले रहे थे, अब उसको मजीद उनका दम मतलब घुटेगा इस चीज से यकीनन। जब महंगाई होगी, इससे बिजली महंगी होगी, इससे खाने पीने की चीज़ें मज़ीद महंगी होंगी, एनर्जी पेट्रोल वगैरह मज़ीद महंगा होगा, क्योंकि IMF को भी हम ज़ुबान दे चुके हैं कि भाईजान आप हमें बस ये पैसे दे दें, बाकी जो आप कहेंगे हम करने को तैयार हैं। अब ऐसी सूरत में एक तो ये मैं कहूँगा कि मिस मैनेजमेंट भी है, और द सेकंड थिंग इज़, एक चीज़ और भी है कि हम जितने भी हमारे अरबाब इख्तियार हैं, जो बड़े लेवल के लोग हैं, उनके पास आज भी मैं कहता हूं लाखों करोड़ों डॉलर नहीं, बिलियन ऑफ डॉलर्स उनके पास पड़े हुए हैं। लेकिन बात यह है कि भाई वो कहते हैं कि हम क्यों ट्रस्ट करें कि पाकिस्तान में वो पैसा हम लगा दें या पाकिस्तान की मार्केट में हम उसको ले आए, तो जिससे हालात शायद फर्क पड़ सकते हैं, लेकिन वो ट्रस्ट ही नहीं करते। लेकिन हमारे यही लोग पूरा दिन मीटिंग्स करते रहते हैं, कभी वर्चुअल मीटिंग्स होती हैं, कभी ये दौरे करते हैं दूसरे कंट्रीज के, कभी उनके डेलीगेशन इस्लामाबाद आके विजिट करते हैं और उनको ये बताते हैं कि भाईजान आप यहाँ पे पैसा लगा ले, इसका बड़ा फायदा हो। यार एक बात
میں کہتا ہوں کہ اگر میں خود نہیں انویسٹ کر رہا, لیٹ سپوز میں کہتا ہوں ایتھوپیا میں انویسٹمنٹ اپرچونٹیز, میں کہتا ہوں یار مجھے تو ٹرسٹ نہیں ہے, میں تو نہیں کرتا, ٹھیک ہے, لیکن میں کسی اور ایکس وائی زیڈ یار ایتھوپیا جا کے نا تو بڑے پیسے کما لے, وہ کہے گا بھائی اگر لیٹ سپوز میرے پاس پیسہ ہے, کہے گا بھیا تو خود کیوں اتنی بڑی اپرچونٹی کو گریب کیوں نہیں کرتا, تو میں کہتا ہوں نہیں یار مجھے اصل میں نا تھوڑا سا ایشو ہے. یہی چیز سیم لائک دیٹ ان پاکستان چل رہی ہے کہ پاکستان کے اوپر ہمارے اپنے جو لوگ ہیں جن کے پاس پیسہ ہے, عام آدمی تو ٹھیک ہے اس نے تو رہنا ہے, اس کا دل کرے یا نہ کرے, اس کو اچھا لگے یا برا لگے, اس کو جیسے بھی لگے, اس نے اپنی زندگی کی گاڑی کو آگے بڑھانا ہے, وہ کرتے رہنا ہے. لیکن جو کر سکتے ہیں وہ میں کہتا ہوں یقین کریں کہ ایک سنگل ڈالر کا وہ ٹرسٹ نہیں کرتے ہیں اس پاکستان کے اوپر. جب ہم خود نہیں کرتے تو کیسے ہم کہیں چائنیز کو کہیں آ جاؤ, یو اے ای والوں کو کہیں آ جاؤ, سعودی عربیہ والوں کو کہیں آ جاؤ, یورپ والوں کو کہیں آ جاؤ, امریکہ کو کہو آ جاؤ, کیوں؟ اوپن مارکیٹ میں تو پہلے 255 کا آپ کو پتہ مل رہا تھا, انٹر بینک میں اس وقت یہ 255 روپے کا ہو چکا ہوا ہے. اس کا مطلب کیا ہے کہ اگر آپ $1000 کماتے ہیں تو 2.5 لاکھ روپیہ آپ جو ہے وہ پاکستانی روپوں میں کما رہے ہوں گے. ہاں یہ بات بھی ٹھیک ہے, ڈالر بڑھا تو مہنگائی بھی بڑھ جائے گی, مہنگائی بڑھے گی تو 2.5 لاکھ روپے کا فائدہ کیا؟ ایسے نہیں ہوتا ناظرین. ڈالر کے اس طرح بڑھنے سے کچھ چیزیں ایسی ہیں جو فوری طور پہ نہیں بڑھتی ہیں. جیسے فار ایگزامپل اگر آپ رینٹ کے گھر میں رہ رہے ہیں تو وہ تو آپ کا اگلے سال ہی بڑھے گا نا 10% کے حساب سے, اور یہاں پہ آج ایک رات میں 24 روپے ڈالر بڑھ گیا ہوا ہے, تو وہ تو ایسے بڑھے گا. پھر بجلی کی بل بھی آہستہ آہستہ بڑھتے ہیں, باقی چیزوں کی قیمتیں بھی اس تناسب سے نہیں بڑھتی جس تناسب سے ڈالر اوپر گیا ہے. تو اس کے باوجود بھی اگر آپ کما رہے ہوتے, کوئی ایسی فگر کما رہے ہوتے جو کہ ایسے آپ کا سورس آف انکم ایسا ہو کہ جس سے آپ باہر سے آپ کو ڈالرز آ رہے ہوں یا کوئی اور سٹیبل کرنسی آپ اس میں کما رہے ہوں, تو آپ کو کوئی اتنا زیادہ فرق نہیں پڑے گا, بلکہ الٹا آپ کو اس میں فائدہ ہوگا. تو اس سے آپ کو اندازہ ہو جانا چاہیے کہ اس وقت ہم کہاں پہ سٹینڈ کر رہے ہیں. یقیناً یہ بڑی ایک خطرناک صورتحال ہے ہماری اکانومی کے لیے. کچھ لوگ تو یہ کہتے ہیں کہ جی ٹھیک ہے اس سے آپ کی ایکسپورٹس پہ اچھے اثرات پڑتے ہیں, بٹ مسئلہ یہ ہے کہ ایکسپورٹس بھی تو ہماری اس وقت نہیں ہو رہی, جس کی وجہ سے ہم مزید پرابلم کا شکار ہو رہے ہیں. بات صرف یہ کہ پہلے یہ کہا جا رہا تھا کہ جی ڈالر کو اوپن چھوڑ دیا جائے, تو جب اوپن چھوڑ دیا گیا تو اس کے بعد اب ڈالر پہلے بھی کوئی ایسا نہیں تھا کہ کوئی 150 روپے کا تھا یا 100 روپے کا تھا, پہلے بھی 200 پلس میں تھا, لیکن اب ایک ہی دن میں یہ 25 روپیز کا جمپ جو ہے یہ ڈالر نے مارا ہے. اب بہت سارے لوگ کہتے ہیں کہ جی ہمارا کیا یار, ڈالر سے ڈالر مہنگا ہوتا ہے یا ڈالر سستا ہوتا ہے, ہم تو کماتے بھی روپے میں ہیں اور ہم تو لگاتے بھی روپے میں ہیں. تو یہ ان کے لیے, یعنی ہم سب کے لیے, میں بھی اس میں شامل ہوں, بڑی خطرناک بڑی بری خبر ہے کہ اب جو چیز لیٹ سپوز اگر وہ $10 میں آتی تھی تو $10 کے اس وقت کتنے روپے بنتے تھے, اور آج اگر وہ $10 میں آتی ہے تو اس کے کتنے پاک روپیز بنتے ہیں. ہمیں وہ پاک روپیز پے کرنے ہیں, یعنی ایکسٹرا